चैनल। आज हम ग्रीन आई शैडो प्लेट से ग्रीन ग्लिटर आई मेकअप करेंगे। मैंने पहले से कंसीलर अप्लाई कर लिया था। सेकेंड यूजिंग ट्रांसलूसेंट पाउडर। मैंने फर्स्ट यूज किया है लाइट ग्रीन। दोनों साइड अच्छे से अप्लाई करेंगे। Don't know what to do anymore. I'm mad at options, nothing's working. I'm out of service. Come help me now, I'm fucking nervous. I'm trying but can't scratch the surface. So I keep my mouth shut and not listen. Afraid I lose you if I didn't. Till we find what we're missing and compromise. So I keep my shoes on and not leaving. We're on thin ice, winter season. Till we find a single reason not to say goodbye. हम सेकेंड डार्क ग्रीन कलर यूज़ करेंगे। इस पर भी हम दोनों साइड अच्छे से अप्लाई करेंगे। दोनों साइड मैंने अच्छे से अप्लाई कर दिया। हल्का हल्का दोनों साइड एक बार टचअप कर देंगे। मेरे 2 स्टेप कंप्लीट हो गए हैं। अब हम ग्लिटर यूज़ करेंगे। मैंने ग्रीन लाइट ग्लिटर यूज़ किया है। आपको ज़्यादा डार्क पसंद है तो आप डार्क ग्रीन यूज़ कर सकते हैं। ये तो आप दोनों को मिक्स करके भी यूज़ कर सकते हैं, इससे भी काफ़ी अच्छा लगता है। मैंने सिंगल कलर ही यूज़ किया है। ग्लिटर को हम दोनों आईज पे अच्छे से अप्लाई करेंगे। हमारे जो पलकों का कट है इस पर ही अप्लाई करेंगे ग्लिटर। दोनों साइड ग्लिटर अप्लाई कर लेते हैं। हम ऊपर साइड पे थोड़ा सा हाइलाइटर से टचअप देंगे। इसको भी हम दोनों साइड हल्का वाटर देते हैं। हल्का ग्रीन हाइलाइटर का मैंने यूज़ किया है।
अब हम अपने आइज़ के लोअर साइड पे भी ग्रीन कलर अप्लाई करेंगे। अब हम काजल अप्लाई करेंगे। हम काजल को दोनों साइड वाटर लाइन पर भी अप्लाई करेंगे। काजल अप्लाई कर लिया है। अब हम अप्लाई करेंगे आईलाइनर। मैंने सिंगल और बेसिक आईलाइनर अप्लाई किया है, सिंगल लेयर में ही। I don't wanna say anything, cause if I do I might say the wrong words. Oh no. So I'll keep my mouth shut and not listen. Afraid I lose you if I didn't. Till we find what we're missing and compromise. So I'll keep my shoes on and not leaving. We're on thin ice, winter season. Till we find a single reason not to say goodbye. फाइनल लुक देने के लिए Oh, if I said what's on my mind, would you stay with me tonight? If I said what's on my mind, would that make you run and hide? Run and hide. Run and hide. If I said what's on my mind, would that make you run and hide? Don't know what to do anymore. I'm out of options, nothing's working. I'm out of service. Come help me now, I'm fucking nervous. I'm trying but can't scratch the surface. So I'll keep my mouth shut and not listen. Afraid I